श्री विष्णु विजय स्तोत्रम देवा उचुः नतास्म विष्णुं जगदादिभूतं सुरासुरेन्द्रं जगतां प्रपालकं यन्नाभिपद्मात् किल पद्मयोनिर्बभूव तं वै शरणं गता स्मः। नमो नमो मत्स्यवपुर्धराय नमोऽस्तु ते कच्छपरूपधारिणे नमः प्रकूर्मस्य नृसिंहरूपिणे तथा पुनर्वामनरूपिणे नमः। नमोऽस्तु ते शत्रविनाशनाय रामाय रामाय दशास्य नाशिने प्रलम्बहन्त्रे शितवासिसे नमो। नमोऽस्तु बुद्धाय च दैत्यमोहिने म्लेच्छान्तकायापि च कल्किनान्ने नमः पुनः कूटवपुर्धराय जगद्धितार्थं च युगे युगे भवान् बिभर्ति रूपं तत्सुराभवाय निषूदितो यं ह्यधुना किल त्वया दैत्यो हिरण्याक्ष इति प्रगल्भः यश्चेन्द्रमुख्यान् किल लोकपालान् संहेलया चैव तिरश्चकार स वै त्वया देवहितार्थमेव निपातितो देवधर प्रसीद। त्वमस्य विश्वस्य विसर्गकर्ता ब्राह्मेण रूपेण च देवदेव पाता त्वमेवास्य युगे युगे च रूपाणि धत्से सुमनोहराणि त्वमेव कालाग्निहरस्य भूत्वा विश्वं शयनेष्यसि चान्तकाले अतो भवान्नेव च विश्वकारण न ते परं जीवमजीवमीश यत्किञ्च भूतं च भविष्यरूपं प्रवर्तमानं च तथैव रूपं सर्वं त्वमेवासि चराचराख्यं न भाति विश्वं त्वदृते च किञ्चित् अस्तीति नास्तीति च भेदनिष्ठं त्वय्येव भातं सदसत्स्वरूपं ततो भवन्तं कथमोऽपि देव न ज्ञातुर्महत्यापि पक्वबुद्धि ऋते भवत्पादपरायणं जनं तेनागता स्मः शरणं शरण्यं। व्यास उवाच ततो विष्णुः प्रसन्नात्मा उवाच त्रिदिवौकशः तुष्टोमि देवा भद्रं वो युष्मत्स्तोत्रेण साम्प्रतं य इदं पठेद्भक्त्या विजयस्तोत्रमादरात् न तस्य दुर्लभं देवास्त्रिषु लोकेषु किञ्चन। गवां शतसहस्रस्य सम्यक् दत्तस्य यत्फलं तत्फलं समवाप्नोति कीर्तिनाच्छ्रवणान् नरः सर्वकामप्रदं नित्यं देवदेवस्य कीर्तिनम् अतः परं महाज्ञानं न भूतं न भविष्यति। श्रीनारायणे स्तुतिः शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्तुवन्ति दिव्यैस्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगाः ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। हे राम पुरुषोत्तम नरहरे
नारायण केशव गोविंद गरुड़ध्वज गुणनिधि दामोदर माधव हे कृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि माम् आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसंभाषणं बाली निर्दलनं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पश्चाद्रावण कुंभकर्णहननं एतद्धि रामायणम् आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदन कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रीवरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावलिः गोपश्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः फुल्लेन्दुवरकान्तिमिन्दुवदनं वरहावतंसप्रियं श्रीवत्साङ्कमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं गोविन्दं कलवेणुनादनपरं दिव्याङ्गभूषां भजे शशंखचक्रं सकरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलकौस्तुभं श्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीविष्णु पंजरस्तोत्रम् हरिरुवाच प्रवक्ष्याम्यधुना हेतत् वैष्णवं पंजरं शुभं नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृहसुदर्शनं प्राच्यां रक्षस्व मां विष्णु त्वामहं शरणं गतः गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते यां रक्षस्व मां विष्णु त्वामहं शरणं गतः हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम प्रतीच्यां रक्ष मां विष्णु त्वामहं शरणं गतः मुसलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम् उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः खड्गमादाय चरमाथ अस्त्रशस्त्रादिकं हरे नमस्ते रक्ष रक्षोघ्न ईशान्यां शरणं गतः पाञ्चजन्यं महाशङ्ख मनुघोष्यं च पंकजं प्रगृह्य रक्ष मां विष्णु आग्नेयां रक्ष शूकर चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्ते नृकेसरिन् वैजयन्तीं सम्परिगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणं वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन मां रक्षस्व जित सदा नमस्ते स्त्वपराजित विशालाक्षं समारुह्य
रक्ष मां त्वं रसातले। अकूपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते। करशीर्षाद्यङ्गुलिषु सत्य त्वं बाहुपञ्जरं कृत्वा रक्षस्व मां विष्णु नमस्ते पुरुषोत्तम। एतद्युक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महत् पुरा रक्षार्थमीशान्याः कात्यायन्या वृषध्वज। नाशयामास सायेन चामरं महिषासुरं दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान्। एतं जपन्नरो भक्त्या शत्रून् विजयते सदा। देवा ऊचुः नतास्म विष्णुं जगदादिभूतं सुरासुरेन्द्रं जगतां प्रपालकं। यन्नाभिपद्मात् किल पद्मयोनिर्बभूव तं वै शरणं गता स्मः। नमो नमो मत्स्यवपुर्धराय नमोऽस्तु ते कच्छपरूपधारिणे। नमः प्रकूर्मस्य नृसिंहरूपिणे तथा पुनर्वामनरूपिणे नमः। नमोऽस्तु ते शत्रविनाशनाय रामाय रामाय दशास्य नाशिने प्रलम्बहन्त्रे शितवासिसे नमो। नमोऽस्तु बुद्धाय च दैत्यमोहिने म्लेच्छान्तकायापि च कल्किनान्ने। नमः पुनः कूटवपुर्धराय जगद्धितार्थं च युगे युगे भवान् बिभर्ति रूपं तत्सुराभवाय। निषूदितो यं ह्यधुना किल त्वया दैत्यो हिरण्याक्ष इति प्रगल्भः। यश्चेन्द्रमुख्यान् किल लोकपालान् संहेलया चैव तिरस्चकार। स वै त्वया देवहितार्थमेव निपातितो देवधर प्रसीद। त्वमस्य विश्वस्य विसर्गकर्ता ब्राह्मेण रूपेण च देवदेव। पाता त्वमेवास्य युगे युगे च रूपाणि धत्सेषु मनोहराणि। त्वमेव कालाग्निहरस्य भूत्वा विश्वं शयनेष्यसि चान्तकाले। अतो भवान्नेव च विश्वकारण न ते परं जीवमजीवमीश। यत्किञ्च भूतं च भविष्यरूपं प्रवर्तमानं च तथैव रूपं सर्वं त्वमेवासि चराचराख्यं। न भाति विश्वं त्वदृते च किञ्चित् अस्तीति नास्तीति च भेदनिष्ठं। त्वय्येव भातं सदसत्स्वरूपं ततो भवन्तं कथमोऽपि देव न ज्ञातुर्महत्यापि पक्वबुद्धि। ऋते भवत्पादपरायणं जनं तेनागता स्मः शरणं शरण्यं। व्यास उवाच ततो विष्णुः प्रसन्नात्मा उवाच त्रिदिवौकशः तुष्टोमि देवा भद्रं वो युष्मत्स्तोत्रेण साम्प्रतं। य इदं पठेद्भक्त्या विजयस्तोत्रमादरात् न तस्य दुर्लभं देवास्त्रिषु लोकेषु किञ्चन। गवां शतसहस्रस्य सम्यक् दत्तस्य यत्फलं तत्फलं समवाप्नोति कीर्तिनाच्छ्रवणान् नरः। सर्वकामप्रदं नित्यं देवदेवस्य कीर्तिनम् अतः परं महाज्ञानं न भूतं न भविष्यति। श्रीनारायणे स्तुतिः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्तुवन्ति दिव्यैस्तवैः वेदैः शाङ्खपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगाः ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। हे राम पुरुषोत्तम नरहरे नारायण केशव गोविंद गरुड़ध्वज गुणनिधि दामोदर माधव। हे कृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि माम्। आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसंभाषणं बाली निर्दलनं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पश्चाद्रावणकुम्भकर्णहननं एतद्धि रामायणम्। आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदन कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम्। कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षःस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावलिः गोपश्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः। फुल्लेन्दुवरकान्तिमिन्दुवदनं वरहावतंसप्रियं श्रीवत्साङ्कमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं गोविन्दं कलवेणुनादनपरं दिव्याङ्गभूषां भजे। शशंखचक्रं सकरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षःस्थलकौस्तुभं श्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं। त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव। राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्री विष्णु पंजर स्तोत्रम्। हरिरुवाच प्रवक्ष्याम्यधुना हेतत् वैष्णवं पंजरं शुभं। नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृहसुदर्शनं प्राच्यां रक्षस्व मां विष्णु त्वामहं शरणं गतः। गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते। यां यां रक्षस्व मां विष्णु त्वामहं शरणं गतः। हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम प्रतीच्यां रक्ष मां विष्णु त्वामहं शरणं गतः। मुसलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम् उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः। खड्गमादाय चरमाथ अस्त्रशस्त्रादिकं हरे नमस्ते रक्ष रक्षोघ्न ईशान्यां शरणं गतः। पाञ्चजन्यं महाशङ्ख
मनुघोष्यं च पङ्कजं प्रगृह्य रक्ष मां विष्णु आग्नेयां रक्षसूकर चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्ते नृकेसरिन् वैजयन्तीं सम्परिगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणं वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन मां रक्षस्व जित सदा नमस्तेस्त्वपराजित विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले अकूपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते करशीर्षाद्यङ्गुलिषु सत्य त्वं बाहुपञ्जरं कृत्वा रक्षस्व मां विष्णु नमस्ते पुरुषोत्तम एतद्युक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महत् पुरा रक्षार्थमीशान्याः कात्यायन्या वृषध्वज नाशयामास सायेन चामरं महिषासुरं दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान् एतञ्जपन्नरो भक्त्या शत्रून् विजयते सदा देवा ऊचुः नतास्म विष्णुं जगदादिभूतं सुरासुरेन्द्रं जगतां प्रपालकं यन्नाभिपद्मात् किल पद्मयोनिर्बभूव तं वै शरणं गता स्मः नमो नमो मत्स्यवपुर्धराय नमोऽस्तु ते कच्छपरूपधारिणे नमः प्रकूर्मस्य नृसिंहरूपिणे तथा पुनर्वामनरूपिणे नमः नमोऽस्तु ते शत्रविनाशनाय रामाय रामाय दशास्य नाशिने प्रलम्बहन्त्रे शितवासिसे नमो नमोऽस्तु बुद्धाय च दैत्यमोहिने म्लेच्छान्तकायापि च कल्किनान्ने नमः पुनः कूढवपुर्धराय जगद्धितार्थं च युगे युगे भवान् बिभर्तिरूपं तत्सुराभवाय निषूदितो यं ह्यधुना किल त्वया दैत्यो हिरण्याक्ष इति प्रगल्भः यश्चेन्द्रमुख्यान् किल लोकपालान् संहेलया चैव तिरश्चकार स वै त्वया देवहितार्थमेव निपातितो देवधर प्रसीद त्वमस्य विश्वस्य विसर्गकर्ता ब्राह्मेण रूपेण च देवदेव पाता त्वमेवास्य युगे युगे च रूपाणि धत्सेषु मनोहराणि त्वमेव कालाग्निहरस्य भूत्वा विश्वं क्षयं नेष्यसि चान्तकाले अतो भवान्नेव च विश्वकारण न ते परं जीवमजीवमीश यत्किञ्च भूतं च भविष्यरूपं प्रवर्तमानं च तथैव रूपं सर्वं त्वमेवासि चराचराख्यं न भाति विश्वं त्वदृते च किञ्चित् अस्तीति नास्तीति च भेदनिष्ठं त्वय्येव भातं सदसत्स्वरूपं ततो भवन्तं कथमोऽपि देव न ज्ञातुर्महत्यापि पक्वबुद्धि ऋते भवत्पादपरायणं जनं तेनागता स्मः शरणं शरण्यं व्यास उवाच ततो विष्णुः प्रसन्नात्मा उवाच त्रिदिवौकशः तुष्टोमि देवा भद्रं वो
युष्मत्स्तोत्रेण साम्प्रतं य इदं पठेद्भक्त्या विजयस्तोत्रमादरात् न तस्य दुर्लभं देवास्त्रिषु लोकेषु किञ्चन। गवां शतसहस्रस्य सम्यक् दत्तस्य यत्फलं तत्फलं समवाप्नोति कीर्तिनात् श्रवणान् नरः। सर्वकामप्रदं नित्यं देवदेवस्य कीर्तिनम् अतः परं महाज्ञानं न भूतं न भविष्यति। श्रीनारायणे स्तुतिः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्तुवन्ति दिव्यैस्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगाः। ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। हे राम पुरुषोत्तम नरहरे नारायण केशव गोविंद गरुड़ध्वज गुणनिधि दामोदर माधव। हे कृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि माम्। आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसंभाषणं बाली निर्दलनं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पश्चाद्रावण कुंभकर्णहननं एतद्धि रामायणम्। आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदन कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतं। कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षःस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावलिः। गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः। फुल्लेन्दुवरकान्तिमिन्दुवदनं वरहावतंसप्रियं श्रीवत्साङ्गमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं गोविन्दं कलवेणुनादनपरं दिव्याङ्गभूषां भजे। शशंखचक्रं सकरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षःस्थलकौस्तुभं श्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं। त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव। राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्री विष्णु पंजर स्तोत्रम्। हरिरुवाच प्रवक्ष्याम्यधुना हेतत् वैष्णवं पंजरं शुभं। नमो नमस्ते गोविंद चक्रं गृहसुदर्शनं प्राच्यां रक्षस्व मां विष्णु त्वामहं शरणं गतः। गदां कौमोदकीं गृह्ण
पद्मनाभ नमोऽस्तुते। यां यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम। प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः। मुसलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम्। उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः। खड्गमादाय चरमाथ अस्त्रशस्त्रादिकं हरे। नमस्ते रक्ष रक्षोघ्न ईशान्यां शरणं गतः। पाञ्चजन्यं महाशङ्ख मनुघोष्यं च पङ्कजं। प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेयां रक्ष शूकर। चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा। नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्ते नृकेसरिन्। वैजयन्तीं सम्परिगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणं। वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तुते। वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन। मां रक्षस्व जित सदा नमस्तेस्त्वपराजित। विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले। अकूपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तुते। करशीर्षाद्यङ्गुलिषु सत्य त्वं बाहुपञ्जरं। कृत्वा रक्षस्व मां विष्णु नमस्ते पुरुषोत्तम। एतद्युक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महत्। पुरा रक्षार्थमीशान्याः कात्यायन्या वृषध्वज। नाशयामास सायेन चामरं महिषासुरं। दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान्। एतं जपन्नरो भक्त्या शत्रून् विजयते सदा। देवा ऊचुः नतास्म विष्णुं जगदादिभूतं। सुरासुरेन्द्रं जगतां प्रपालकं। यन्नाभिपद्मात् किल पद्मयोनिर्बभूव तं वै शरणं गता स्मः। नमो नमो मत्स्यवपुर्धराय नमोऽस्तु ते कच्छपरूपधारिणे। नमः प्रकूर्मस्य नृसिंहरूपिणे तथा पुनर्वामनरूपिणे नमः। नमोऽस्तु ते शत्रविनाशनाय रामाय रामाय दशास्य नाशिने। प्रलम्बहन्त्रे शितवासिसे नमो। नमोऽस्तु बुद्धाय च दैत्यमोहिने। म्लेच्छान्तकायापि च कल्किनान्ने। नमः पुनः कूटवपुर्धराय जगद्धितार्थं च युगे युगे भवान्। बिभर्तिरूपं तत्सुराभवाय निषूदितोऽयं ह्यधुना किल त्वया। दैत्यो हिरण्याक्ष इति प्रगल्भः यश्चेन्द्रमुख्यान् किल लोकपालान्। सङ्घेलया चैव तिरश्चकार स वै त्वया देवहितार्थमेव। निपातितो देवधरप्रसीद। त्वमस्य विश्वस्य विसर्गकर्ता। ब्राह्मेण रूपेण च देवदेव। पाता त्वमेवास्य युगे युगे च। रूपाणि धत्सेषु मनोहराणि। त्वमेव कालाग्निहरस्य भूत्वा विश्वं शयन्नेष्यसि चान्तकाले। अतो भवान्नेव च विश्वकारण। न ते परं जीवमजीवमीश। यत्किञ्च भूतं च भविष्यरूपं प्रवर्तमानं च तथैव रूपं।
सर्वं त्वमेवासि चराचराख्यं न भाति विश्वं त्वदृते च किञ्चित् अस्तीति नास्तीति च भेदनिष्ठं त्वय्येव भातं सदसत्स्वरूपं ततो भवन्तं कथमोऽपि देव न ज्ञातुर्महत्या विपक्वबुद्धि ऋते भवत्पादपरायणं जनं तेनागता स्मः शरणं शरण्यं। व्यास उवाच ततो विष्णुः प्रसन्नात्मा उवाच त्रिदिवौकशः तुष्टोमि देवा भद्रं वो युष्मत्स्तोत्रेण साम्प्रतं य इदं पठेद्भक्त्या विजयस्तोत्रमादरात् न तस्य दुर्लभं देवास्त्रिषु लोकेषु किञ्चन। गवां शतसहस्रस्य सम्यक् दत्तस्य यत्फलं तत्फलं समवाप्नोति कीर्तिनाच्छ्रवणान् नरः। सर्वकामप्रदं नित्यं देवदेवस्य कीर्तिनम् अतः परं महाज्ञानं न भूतं न भविष्यति। श्रीनारायणे स्तुतिः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्तुवन्ति दिव्यैस्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगाः। ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। हे राम पुरुषोत्तम नरहरे नारायण केशव गोविंद गरुड़ध्वज गुणनिधि दामोदर माधव। हे कृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि माम्। आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसंभाषणं बाली निर्दलनं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पश्चाद्रावण कुंभकर्णहननं एतद्धि रामायणम्। आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदन कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम्। कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षःस्थले कौस्तुभं नासाग्रीवरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावलिः गोपश्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः। फुल्लेन्दुवरकान्तिमिन्दुवदनं वरहावतंसप्रियं श्रीवत्साङ्कमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं गोविन्दं कलवेणुनादनपरं दिव्याङ्गभूषां भजे। शशंखचक्रं सकरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षःस्थलकौस्तुभं श्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं। त्वमेव माता च पिता त्वमेव
त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव। राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्री विष्णु पंजरस्तोत्रम् हरिरुवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतत् वैष्णवं पंजरं शुभं। नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृहसुदर्शनं प्राच्यां रक्षस्व मां विष्णु त्वामहं शरणं गतः। गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते। यां यां रक्षस्व मां विष्णु त्वामहं शरणं गतः। हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम प्रतीच्यां रक्ष मां विष्णु त्वामहं शरणं गतः। मुसलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम् उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः। खड्गमादाय चरमाथ अस्त्रशस्त्रादिकं हरे नमस्ते रक्ष रक्षोघ्न ईशान्यां शरणं गतः। पाञ्चजन्यं महाशङ्ख मनुघोष्यं च पङ्कजं प्रगृह्य रक्ष मां विष्णु आग्नेयां रक्ष शूकर। चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्ते नृकेसरिन्। वैजयन्तीं सम्परिगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणं वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते। वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन मां रक्षस्व जित सदा नमस्ते स्त्वपराजित। विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले अकूपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते। करशीर्षाद्यङ्गुलिषु सत्य त्वं बाहुपञ्जरं कृत्वा रक्षस्व मां विष्णु नमस्ते पुरुषोत्तम। एतद्युक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महत् पुरा रक्षार्थमीशान्याः कात्यायन्या वृषध्वज नाशयामास सायेन चामरं महिषासुरं दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान्। एतं जपन्नरो भक्त्या शत्रून् विजयते सदा। देवा ऊचुः नतास्म विष्णुं जगदादिभूतं सुरासुरेन्द्रं जगतां प्रपालकं यन्नाभिपद्मात् किल पद्मयोनिर्बभूव तं वै शरणं गता स्मः। नमो नमो मत्स्यवपुर्धराय नमोऽस्तु ते कच्छपरूपधारिणे नमः प्रकूर्मस्य नृसिंहरूपिणे तथा पुनर्वामनरूपिणे नमः। नमोऽस्तु ते शत्रविनाशनाय रामाय रामाय दशास्य नाशिने प्रलम्बहन्त्रे शितवासिसे नमो। नमोऽस्तु बुद्धाय च दैत्यमोहिने म्लेच्छान्तकायापि च कल्किनान्ने नमः पुनः कूटवपुर्धराय जगद्धितार्थं च युगे युगे भवान् बिभर्तिरूपं तत्सुराभवाय निषूदितो यं ह्यधुना किल त्वया दैत्यो हिरण्याक्ष इति प्रगल्भः यश्चेन्द्रमुख्यान् किल लोकपालान् संहेलया चैव तिरश्चकार स वै त्वया देवहितार्थमेव
निपातितो देवधर प्रसीद त्वमस्य विश्वस्य विसर्गकर्ता ब्राह्मेण रूपेण च देवदेव पाता त्वमेवास्य युगे युगे च रूपाणि धत्सेषु मनोहराणि त्वमेव कालाग्निहरस्य भूत्वा विश्वं शयनेष्यसि चान्तकाले अतो भवान्नेव च विश्वकारण न ते परं जीवमजीवमीश यत्किञ्च भूतं च भविष्यरूपं प्रवर्तमानं च तथैव रूपं सर्वं त्वमेवासि चराचराख्यं न भाति विश्वं त्वदृते च किञ्चित् अस्तीति नास्तीति च भेदनिष्ठं त्वय्येव भातं सदसत्स्वरूपं ततो भवन्तं कथमोऽपि देव न ज्ञातुर्महत्यापि पक्वबुद्धि ऋते भवत्पादपरायणं जनं तेनागता स्मः शरणं शरण्यं व्यास उवाच ततो विष्णुः प्रसन्नात्मा उवाच त्रिदिवौकशः तुष्टोमि देवा भद्रं वो युष्मत्स्तोत्रेण साम्प्रतं य इदं पठेद्भक्त्या विजयस्तोत्रमादरात् न तस्य दुर्लभं देवास्त्रिषु लोकेषु किञ्चन गवां शतसहस्रस्य सम्यक् दत्तस्य यत्फलं तत्फलं समवाप्नोति कीर्तिनाच्छ्रवणान् नरः सर्वकामप्रदं नित्यं देवदेवस्य कीर्तिनम् अतः परं महाज्ञानं न भूतं न भविष्यति। श्रीनारायणे स्तुतिः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्तुवन्ति दिव्यैस्तवैः वेदैः शाङ्खपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगाः ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। हे राम पुरुषोत्तम नरहरे नारायण केशव गोविंद गरुड़ध्वज गुणनिधि दामोदर माधव हे कृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि माम् आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसंभाषणं बाली निर्दलनं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पश्चाद्रावणकुम्भकर्णहननं एतद्धि रामायणम् आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदन कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतं कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावलिः गोपश्री परिवेष्टितो विजयते
गोपालचूडामणिः फुल्लेन्दुवरकान्तिमिन्दुवदनं वरहावतंसप्रियं श्रीवत्साङ्कमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं गोविन्दं कलवेणुनादनपरं दिव्याङ्गभूषां भजे शशङ्खचक्रं सकरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहीक्षणं सहारवक्षःस्थलकौस्तुभं श्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्री विष्णु पंजरस्तोत्रम् हरिरुवाच प्रवक्ष्याम्यधुना हेतत् वैष्णवं पंजरं शुभं नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृहसुदर्शनं प्राच्यां रक्षस्व मां विष्णु त्वामहं शरणं गतः गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते यां रक्षस्व मां विष्णु त्वामहं शरणं गतः हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम प्रतीच्यां रक्ष मां विष्णु त्वामहं शरणं गतः मुसलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम् उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः खड्गमादाय चरमाथ अस्त्रशस्त्रादिकं हरे नमस्ते रक्ष रक्षोघ्न ईशान्यां शरणं गतः पाञ्चजन्यं महाशङ्ख मनुघोष्यं च पङ्कजं प्रगृह्य रक्ष मां विष्णु आग्नेयां रक्ष शूकर चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्तेन्द्रकेसरीन् वैजयन्तीं सम्परिगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणं वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन मां रक्षस्व जित सदा नमस्ते स्वपराजित विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले अकूपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते करशीर्षाद्यङ्गुलिषु सत्य त्वं बाहुपञ्जरं कृत्वा रक्षस्व मां विष्णु नमस्ते पुरुषोत्तम एतद्युक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महत् पुरा रक्षार्थमीशान्याः कात्यायन्या वृषध्वज नाशयामास सायेन चामरं महिषासुरं दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान् एतं जपन्नरो भक्त्या शत्रून् विजयते सदा देवा ऊचुः नतास्म विष्णुं जगदादिभूतं सुरासुरेन्द्रं जगतां प्रपालकं यन्नाभिपद्मात् किल पद्मयोनिर्बभूव तं वै शरणं गता स्मः नमो नमो मत्स्यवपुर्धराय नमोऽस्तु ते कच्छपरूपधारिणे नमः प्रकूर्मस्य नृसिंहरूपिणे तथा पुनर्वामनरूपिणे नमः नमोऽस्तु ते शत्रविनाशनाय रामाय दशास्य नाशिने
प्रलम्बहन्त्रे शितवासिसे नमो नमोऽस्तु बुद्धाय च दैत्यमोहिने म्लेच्छान्तकायापि च कल्किनान्ने नमः पुनः कूटवपुर्धराय जगद्धितार्थं च युगे युगे भवान् बिभर्ति रूपं तत्सुराभवाय निषूदितो यं ह्यधुना किल त्वया दैत्यो हिरण्याक्ष इति प्रगल्भः यश्चेन्द्रमुख्यान् किल लोकपालान् संहेलया चैव तिरश्चकार स वै त्वया देवहितार्थमेव निपातितो देवधर प्रसीद त्वमस्य विश्वस्य विसर्गकर्ता ब्राह्मेणरूपेण च देवदेव पाता त्वमेवास्य युगे युगे च रूपाणि धत्से सुमनोहराणि त्वमेव कालाग्निहरस्य भूत्वा विश्वं शयन्नेष्यसि चान्तकाले अतो भवान्नेव च विश्वकारण न ते परं जीवमजीवमीश यत्किञ्च भूतं च भविष्यरूपं प्रवर्तमानं च तथैव रूपं सर्वं त्वमेवासि चराचराख्यं न भाति विश्वं त्वदृते च किञ्चित् अस्तीति नास्तीति च भेदनिष्ठं त्वय्येव भातं सदसत्स्वरूपं ततो भवन्तं कथमोऽपि देव न ज्ञातुर्महत्यापि पक्वबुद्धि ऋते भवत्पादपरायणं जनं तेनागता स्मः शरणं शरण्यं व्यास उवाच ततो विष्णुः प्रसन्नात्मा उवाच त्रिदिवौकशः तुष्टोमि देवा भद्रं वो युष्मत्स्तोत्रेण साम्प्रतं य इदं पठेद्भक्त्या विजयस्तोत्रमादरात् न तस्य दुर्लभं देवास्त्रिषु लोकेषु किञ्चन गवां शतसहस्रस्य सम्यक् दत्तस्य यत्फलं तत्फलं समवाप्नोति कीर्तिनाच्छ्रवणान्नरः सर्वकामप्रदं नित्यं देवदेवस्य कीर्तिनम् अतः परं महाज्ञानं न भूतं न भविष्यति। श्रीनारायणे स्तुतिः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्तुवन्ति दिव्यैस्तवैः वेदैः शाङ्खपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगाः ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। हे राम पुरुषोत्तम नरहरे नारायण केशव गोविंद गरुड़ध्वज गुणनिधि दामोदर माधव। हे कृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि माम्। आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसम्भाषणं बाली निर्दलनं समुद्रतरणं लङ्कापुरी दाहनं पश्चाद्रावण कुम्भकर्णहननं एतद्धि रामायणम्।
आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदन कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतं कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षःस्थले कौस्तुभं नासाग्रीवरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावलिः गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः फुल्लेन्दुवरकान्तिमिन्दुवदनं वरहावतंसप्रियं श्रीवत्साङ्कमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं गोविन्दं कलवेणुनादनपरं दिव्याङ्गभूषां भजे शशङ्खचक्रं सकरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षःस्थलकौस्तुभं श्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीविष्णु पंजरस्तोत्रम् हरिरुवाच प्रवक्ष्याम्यधुना हेतत् वैष्णवं पंजरं शुभं नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृहसुदर्शनं प्राच्यां रक्षस्व मां विष्णु त्वामहं शरणं गतः गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तुते यां रक्षस्व मां विष्णु त्वामहं शरणं गतः हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम प्रतीच्यां रक्ष मां विष्णु त्वामहं शरणं गतः मुसलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम् उतरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः खड्गमादाय चरमाथ अस्त्रशस्त्रादिकं हरे नमस्ते रक्ष रक्षोघ्न ईशान्यां शरणं गतः पाञ्चजन्यं महाशङ्ख मनुघोष्यं च पङ्कजं प्रगृह्य रक्ष मां विष्णु आग्नेयां रक्ष शूकर चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्ते नृकेसरिन् वैजयन्तीं सम्परिगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणं वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तुते वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन मां रक्षस्व जित सदा नमस्ते स्वपराजिता विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले अकूपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तुते करशीर्षाद्यङ्गुलिषु सत्य त्वं बाहुपञ्जरं कृत्वा रक्षस्व मां विष्णु नमस्ते पुरुषोत्तम एतद्युक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महत् पुरा रक्षार्थमीशान्याः कात्यायन्या वृषध्वज नाशयामास सायेन चामरं महिषासुरं दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान् एतं जपन्नरो भक्त्या
शत्रून् विजयते सदा।